बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माउन की जय। बड़ी प्यारी साध संगत सभी के ओम शांति। कहिड़ो न मिठड़ो आहे परमात्मा जो नालो। परमात्मा जो नालो हृदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे लाला राज जोत नालो। लाला राज जोत नालो हृदय में दे उजालो। गोपी चंद खे ज्ञान आयो माता मेणा ॿुधायो। श्री राम जे भजन बिन जीवन आहे अजायो। जीवन आहे अजायो। रख तात तूं बि तंहिंजी कृष्णा खे ॾेई तालो। रख तात तूं बि तंहिंजी कृष्णा खे ॾेई तालो। परमात्मा जो नालो हृदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे माता साहिब जोत नालो। माता साहिब जोत नालो हृदय में दे उजालो। कनिका खे ज्ञान आयो अहिल्या भी आनंद पायो। गोपिन भी शाम पुठियां घर बार हो बुलायो। घर बार हो बुलायो। मीरा भी नाम मद में पी वई ज़हर जो प्यालो। मीरा भी नाम मद में पी वई ज़हर जो प्यालो। परमात्मा जो नालो हृदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे अम्मा साहिब जोत नालो। अम्मा साहिब जोत नालो हृदय में दे उजालो। जंहिंखे आदत अहिड़ी तरंदो बि सोई पहिरीं। माधव बिना भजन जे जिंदगी अजर जहिड़ी। जिंदगी अजर जहिड़ी। ॿिया बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। ॿिया बि नशा घणा अथई पर हिन जो नशो निरालो। परमात्मा जो नालो हृदय में दे उजालो। कहिड़ो न मिठड़ो आहे दादी साहिब जोत नालो। दादी साहिब जोत नालो हृदय में दे उजालो। लैणा राम जोत नालो हृदय में दे उजालो। लाला राज जोत नालो हृदय में दे उजालो।
सतगुरुदेव भगवान की जय। साईं लाला राज साहिब की जय। भोज माता साहिब की जय। पंहिंजो मक़सदु मुक़ररु कर, उन लाइ साधना बि मुक़ररु कर। तंहिंखां पोइ उन ई साधना जे रस्ते ते मज़बूतीअ सां हलंदो वञ, मगर फल जी इच्छा न रख। मक़सदु पंहिंजो मुक़ररु कयूं त असां हिते छाजे लाइ आया आहियूं ऐं काॾे वञिणो आहे। वरी उन लाइ चए थो साधना बि मुक़ररु करे छॾ, त उन लाइ छा करिणो आहे असांखे, हुते पहुचण लाइ वरी असांखे छा करिणो आहे उहो बि माना मुक़ररु कयल हुजे त असां करे सघंदासीं। कंहिं कम जी सेटिंग थियल हूंदी आहे त जल्दी न थी वेंदो आहे। हिन खां पोइ हे कंदसि, हिन खां पोइ हे कंदसि, जो पंहिंजो ध्यानु हेॾे आहे नी त पाण कंदा आहियूं। हिकु माई पई दादी जन खे ॿुधाए त दादी मां राति जो ई सभु सेटिंग करे छॾींदी आहियां, त सुबुह जो उथी पहिरियों हे कमु खणंदसि, उन खां पोइ हे खणंदसि, उन खां पोइ हे खणंदसि। दादी ॿुधनिसि पिया, उहा माई जो वई त दादी चवनि पिया त हैफ़ हुजे इन माईअ खे जेका राति जो इन्हनि कमनि जी सेटिंग थी करे रखे, त हे कंदसि, पोइ हे कंदसि, पोइ हे कंदसि, पंहिंजे लाइ केॾी महिल कंदी उहो त ॿुधाई ई कोन। त नाम केॾी महिल जपींदसि। त असां बि ईअं आहियूं, असांजो सॼो ध्यानु हेॾे आहे घर ॾे, हे कमु कनि, माई न अचे, शल त न अचे, बसि। हा त पंहिंजो केॾी महिल जीवन सुधारींदासीं। चए थो उहो मक़सदु मुक़ररु कर जंहिंजे लाइ तूं आयो आहे, वरी उन लाइ साधना बि मुक़ररु करे छॾ। त हेॾी महिल मां नाम जपींदसि, जीअं कल्ह ॿुधायोमांव त 2.5 कलाक हू भॻवानु घुरे थो त असां नथा ॾियूं हुनखे। 24 कलाक असांखे ॾिना अथई, अहिड़ो अनमोल मानुष जनम ॾिनो अथई, त हुनखे असां 2.5 कलाक नथा ॾियूं त कीअं तरंदासीं। जंहिं कम लाइ आईं कन्या सो कमु छॾी विसारे, मूर्ख मन खे ऐश कराए हथ सां छॾी विसारे। पंहिंजे मन खे पाण विञायो आहे, पोइ चऊं था मन अहिड़ो आहे, मन अहिड़ो, मन छा में अहिड़ो आहे, मन त सुठो बि आहे, जंहिं पासे असां मोड़ियूंसि हुनखे। मन आहे ॿार वांगुरु, चवंदा न ॿार खे जंहिं पासे असां मोड़ींदासीं, ॿार खे अंग्रेजी था सेखारियूं त अंग्रेजी था सिखी वञनि। असां अॻे नंढा हुआसीं त असां तॾहिं अंग्रेजी कोन हो त न सिखियासीं, त जंहिं पासे हेरियूं उन पासे हिरनि था नी। अॻे मोबाइल कोन हुआ त हिरियासीं छा असां। में चऊं था या गुजराती में त चऊं था माना, हा नथा सम्झनि। हिकु छोकिरीअ खे मां चयोमांसि जप साहिब जो पाठ कर रोज़, त चए थी मूंखे हिंदी न ईंदो आहे, अंग्रेजीअ में मिले त पोइ। हा हा सची ॻाल्हि आहे, सची ॻाल्हि। पर हुन में हिंदी हिकु सब्जेक्ट हूंदो आहे न, हिंदी त अचणु खपे न। न ईंदो अथसि। न हिंदीअ जे बदिरां ॿियो सब्जेक्ट हाणे रखियो अथनि। संस्कृत ऐं संस्कृत खां ॿियो फ्रेंच स्कूल में हुनखे हिंदी न, संस्कृत वारा नथा खणनि न, हिंदी कच्ची नथा खणनि, फ्रेंच वारा बि हिंदी न खणनि। पंहिंजा त सभु शास्त्र हक़ीक़त में होड़ीनार वारा अम्मा चवंदा हुआ, सिंधी, हिंदी, गुजराती, अंग्रेजी, संस्कृत, फारसी भले सभु सिखियल हुजो, पर जेसि ताईं गुरमुखी नथी अचेव न तेसि ताईं सम्झो तव्हांखे कुझु न। पंहिंजा सभु शास्त्र गुरमुखियुनि में
त अचण ज खपे पाण खे। गुरमुखियुनि में त सभु शास्त्र मिलनि था नी, कहिड़ो बि ॻोल्हे। पुरुषार्थ ही साधन आहे, पुरुषार्थ ही मक़सदु आहे। तूं ऊचे दर्जे जे पुरुषार्थ में मऊ थी वञे। सभु कुझु पुरुषार्थ आहे, माना महिनत। पुरुषार्थ माना उद्यम। उद्यम खां सवाइ कुझु कोन थी सघंदो। कोई बि कमु कंदासीं त उन लाइ उद्यम करिणो थो पए। जेको सभु उहो अथई पुरुषार्थ। मक़सदु बि उहो, साधना बि उहा। जो उहो न कंदासीं त उन खां सवाइ कुझु करे न सघंदासीं। उद्यम कंदासीं न, वेठा हूंदासीं त छा करे सघंदासीं। जॾहिं कंदासीं त सभु थी सघंदो। जीअं वापारी माण्हू वापार कंदे रोज़ानो इहो हिसाबु कंदो आहे त अॼु केतिरो माल विकियो आहे, हुन में केतिरो नफ़ो थियो आहे, ऐं उहो रोज़ानो तरक़ीअ जी कोशिशि कंदो आहे। अहिड़ी तरह असांखे बि रोज़ानो पंहिंजी साधना जी संभाल करणु घुरिजे। सुठी ॻाल्हि आहे नी। वापारी माण्हू रोज़ु हिसाबु कंदा आहिनि न, अॼु एतिरो माल विकियो, वरी हिन में एतिरो नफ़ो थियो, वरी हिन जा अघ लथा आहिनि त एतिरो वरी नुक़सानु थियो, त वरी उहो संभाले विकिणंदो। हाली पियो हुजे, अघ चढ़नि पोइ विकिणंदुसि। केॾी था संभाल कनि, तॾहिं था कमाइनि। ईअं ई थोरी था कमाइनि। त असांखे बि पंहिंजी संभाल करणु खपे, रोज़ जी रोज़। त अॼु मां केतिरी साधना कई, केतिरी देरि अॼु नाम में मां वेठसि, केतिरो अॼु कूड़ ॻाल्हायो, केतिरो सच ॻाल्हायो, केतिरो कंहिंसां मां प्यारु कयो, केतिरो कंहिंसां मिठो ॻाल्हायो। त हे सच जो पासो मुंहिंजो वधीक आहे की न कूड़ जो पासो वधीक आहे। रोज़ हिसाब त लॻाइणो पवंदो न, त ख़बर पवंदी त मां अॻिते आहियां की न पोइते आहियां। काल खां अॼु हुन में केतिरी तरक़ी थी आहे। जेकॾहिं तरक़ी न थी आहे त छो न थी आहे, हुनजो सबबु ॻोल्हणु खपे। कल्ह किथे हुअसि ऐं अॼु किथे आहियां, केतिरी मुंहिंजी तरक़ी थी आहे उहो ॾिसणु खपे। जे न थी आहे त छाजे लाइ न थी आहे, वरी उन जे पुठियां पइजे। केॾो खोले खोले सभु ॿुधाइनि था त हीअं कयो, हीअं कयो। पंहिंजी संभाल कंदव त असां अॻिते वधी सघंदासीं। न त धंधे में जो संभाल न कनि त पोइ ते पवंदा वेंदा, कीअं ख़बर पवंदी। त असां बि ध्यानु ई नथा ॾियूं पाण ते, त पोइ ते पवंदा था वञूं। नथी ख़बर पए त असां केतिरी तरक़ी कई आहे। जॾहिं ध्यानु कंदासीं रोज़ जो रोज़, रोज़ राति जो वेही एकांत में पाण खां पुछूं त मन किथे पहुतो आहे, किथे तोखे हुजणु खपे, छा कयो अथई, छा तोखे करणु खपे। इहो रोज़ पाण खां सुवाल पुछूं त असां अॻिते वधी सघंदासीं। न त असांखे पंहिंजी ख़बर कोन पवंदी त असां किथे आहियूं। ॿार जो पढ़नि था त रोज़ कीअं उन्हनि खां महीने महीने टेस्ट था वठनि था न, हिकु चैप्टर जेको सेखारनि था वरी उनजी टेस्ट, त ख़बर पए न त ॿारु किथे वधियो आहे, अचेसि थो की नथो अचेसि। वरी न ईंदो अथनि त चवंदा अथनि नी भई पुछिजो। त पाण खे बि ईअं कर। हे असांजो हिकु माना सम्झो अभ्यास आहे, स्कूल आहे। केतिरो असां पढ़िया आहियूं, उन मां केतिरो असांखे अचे थो। नथो अचे त वरी कंहिंखां पुछूं, जेको वॾो हुजे पंहिंजो उन खां पुछूं। कंहिं बि ॻाल्हि ते चवंदा आहिनि मुंहिंजो न त वॾनि खां सलाह पुछो, जेके हिन राह में अॻियां हुजनि। न त पंहिंजा घुर भाई जेके आहिनि उन्हनि खां पुछणु खपे, त बि जवाबु मिली वेंदो अथव। हुनजो सबबु ॻोल्हणु खपे ऐं हुनखे ख़बरदारीअ सां परे करणु खपे। अहिड़ीअ तरह
कुझु बि रोज़ु तर्क जो उपाउ कंदो रहो ऐं ईअं सम्झंदो करे त सतगुरुनि जो मुंहिंजे मथां कृपा जो हथ आहे ऐं संदन अपार कृपा आहे। छाजे लाइ भई असांजी तरक़ी नथी थिए त उहो सबबु ॻोल्हणु खपे, वरी जेको मिली वञे त वरी उनखे दूरि करणु खपे। भई इन जे करे असांजी तरक़ी हीअ रंडक आहे असां में, भई इन करे असां अॻियां नथा वधी सघूं त वरी उनखे परे करे छॾिजे। वरी ईअं सम्झूं त सतगुरुनि जो असांजे मथां कृपा जो हथ आहे, उन खां सवाइ त असां हली न सघंदासीं। हुनजे कृपा जो हथ न हुजे न त असां कुझु न करे सघूं। पाण में काई बि ताक़त कान्हे, सभु उहो कराए थो तॾहिं असां करे था सघूं। सदाई उन जी कृपा जी मांग असां कंदा अचूं। हुनजी कृपा आहे असांजे मथां, पर असां वरी कम अहिड़ा कयूं जो वधीक में वधीक कृपा करे, अञा बि करे, वरी बि करे, अहिड़ा कम असां कयूं। उहे थींदा हुनजे वचन खणण सां। हुनजा वचन खणंदासीं, आज्ञा मञींदासीं त हुनजी ॾाढी कृपा असांजे मथां आहे, सदाई रहंदी। हू कृपा करे थो पर असांखे वठण ॾांहुं नथो अचे। उहा वठण जी कोशिशि कयूं, असां अहिड़ा पात्र बणिजूं जो हू माना ईअं मजबूर थी वञे कृपा करण लाइ। अहिड़ा असां कर्म कयूं। असां में उहा कमी आहे, वचननि खणण जी कमी आहे, असां नथा खणूं। अॼु हिकु संत जो आयो, भई गुरूअ खे मञण वारा त घणेई आहिनि, हज़ारे आहिनि, पर गुरूअ जी आज्ञा मञण वारो कोई कान्हे, को विरले हूंदो। गुरूअ खे मञण वारा त इलाही आहिनि, पर उनजी आज्ञा मञण लाइ को विरलो तयारु हूंदो, न त ईअं परे था भॼूं। ईअं मूंखे सोचे, ईअं मूंखे सोचे, पर हू जेके चवंदा न उन में असांजो भलो ई हूंदो आहे। असांखे अॻियां वधाइण था चाहिनि, इन करे था परीक्षाऊं। सोन खे बाहि में छाजे लाइ विझंदा आहिनि, जीअं हू शुद्ध थिए, कोट हुन में जेको जेको निकिरी वञे। त सिख खां बि गुरू परीक्षाऊं इन लाइ वठंदो, जीअं सिख अॻियां वधे, साफ़ थींदो वञे, अंदरां जेको खोट हुजे, मैल हुजे, उहो निकिरंदो वञे। पर असां उहा ॾियूं नथा। ईअं नथा सम्झूं त परीक्षा हू थो वठे त पास उहो कंदो। इहा पक हुजणु खपे, जे वठे थो तूं त साईं पास बि तूं कजां, पोइ साथ ॾींदो। हुकुम कंदो आहे न त मदद बि कंदो आहे, पर असांखे उहा पक कान्हे। हे प्रभु, मूंखे ताक़त ॾे जो सदाई तुंहिंजे मौज में राज़ी रहां। इहा ताक़त ॾे त सदाई तुंहिंजे मौज में राज़ी रहां, माना जीअं उनखे वणे उहो असांखे वणणु खपे। असां उहो ख़ुशीअ सां स्वीकार कयूं, जेको हू करे, जीअं हलायूं बाबा जिते विहारे, छो जो हुनजे अॻियां असांजी हलंदी बि कोन आहियूं। हलाए थो त हलूं था, न त विहारे त बसि आहे असांजी। छा करे सघंदासीं? कुझु करे सघंदासीं? कुझु बि न करे सघंदासीं। तंहिंखां जेको हू करे असां ख़ुशीअ सां ॻोल्हियूं, ऐं सुठो ई थो करे। हू कुझु बि ग़लति करे थो? कुझु बि ग़लति नथो करे। जेको करे थो असांजे भले लाइ थो करे,
बाक़ी त जेके असांजा कर्म कयल आहिनि कंहिंजो ॾोह त आहे कोन, हिक जे बदिरां ॿियो भोॻींदो कोन। मुंहिंजो जेको कयल आहे उहो मां ई भोॻींदमि। कर्म बसि संभाल, मुंहिंजो मूं वटि ई अचणु, इहो सम्झी छॾियऊं पक त मां जेको कंदसि उहो मूं वटि ई वापसि ईंदो। मां जेको ॿियनि खे ॾींदसि उहो ई मूंखे मिलंदो। प्यारु ॾींदसि त प्यारु मिलंदो, नफ़रत ॾींदसि त नफ़रत मिलंदी। मां कंहिंसां प्यारु कंदसि ई न त ॿिया मूंखे कीअं कंदा? कंदा छा? इहो पक सम्झी छॾियऊं त मां जेको ॾींदसि उहो ई मूंखे मिलंदो। त पाण जेतिरो सही सघूं एतिरो ॿियनि सां हलूं। जेतिरो दड़को मां ॿियनि जो सही सघां एतिरो ॿियनि खे ॾियां न। मां ई न सही सघां त ॿियनि खे दड़का छो ॾियां? एतिरी त ख़बर पए थी न। ऐं पंहिंजी नीति साफ़ रखूं, कंहिंजे बि प्रति ख़राब न भावना हुजे असांखे। नियत पंहिंजी साफ़ हुजे, कंहिंजी खाइण जो वीचार न कयूं भई हिन जो मां हड़प करे वेंदमि, उहो न कयूं। छो जो उहो बचंदो कोन, कीअं बि हू वठंदो, हिन जनम में न त ॿिए जनम में, पर हू वठंदो। हिकिड़ो नंढो छोकिरो पाणीअ जूं बोतलूं विकिणंदो रस्ते ते, चौराहे ते कोन जिते सिग्नल हूंदा आहिनि, रेड लाइट थींदी आहे त गाॾियूं बीहंदियूं आहिनि न, उन्हनि खे पाणी ॾींदो ॿारनि वारनि खे, जेको वठे। शाम ताईं लॻभॻि हिन जूं पूरियूं थी वेंदियूं हुयूं। ॾाढो ग़रीब हो वीचारो, माउ पुटु हुआ पाण में, ॿियो कोई कोन हुअसि, माणस कमु कंदी हुई ॿियनि जा। हिकिड़े ॾींहुं बीठो पाणीअ लाइ, त एॾी देरि माना कोई वठेसि ई नथो पाणी, हे बीह रहियो। शाम थियण ते हुई, चए पियो पाणी त मुंहिंजो खतो ई कान्हे, कंहिं वरितो ई कान्हे। त ॾिठई त हिकु वॾी गाॾी मस्तु अहिड़ी ॾाढी ऊची महांगी उहा बीठी, त हुन वटि वियो। ॾिठईंसि त अंदरि माई वेठी गाॾीअ में, त चएसि थो त पाणी खपई, त हुन वरितईंसि पाणीअ जी बोतल, पैसा ॾिनईंसि। तेसि ताईं उहा ग्रीन लाइट थी वई त उहा गाॾी हली वई ऐं उहो 500 जो नोट ॾेई वई माई। हे छोकिरो पियो हेॾे होॾे भिटके त मां 500 जो नोट किथां छूटो कयां जो हिनखे ॾियां, पैसा ॿिया हुअसि कान। तेसि ताईं त हिन जी गाॾी हली वई। गाॾी जो हली वई त हे चए पियो हाणे मां हिनखे कीअं ॾींदुसि पैसा, वरी अलाए कॾहिं अचे हीअ। त हिन सां गॾु ॿियो बि छोकिरो हिकिड़ो माना पाणी विकिणंदो, त उहो त चएसि त वाह अॼु त तो ॾाढो वॾो हथु मारियो अथई, पार्टी वार्टी ॾे, ॿियो कुझु न चांहि प्यार। त चईसि न यार हे मुंहिंजा कोन्हनि, हिन मां ख़ाली 20 रुपया मुंहिंजा आहिनि, बाक़ी त मूंखे हिनखे वापसि ॾियणा आहिनि। चएसि तो चुप करे वेह न, केरु वापसि ॾींदो, हाणे केरु ॾींदो आहे छा वापसि? चईसि न मां ॾींदोमांसि, मां हुनखे ॻोल्हींदुसि, कॾहिं त उहा गाॾी ईंदी न। मूंखे मुंहिंजी माउ सेखारियो आहे त कंहिंजा बि पैसा न खाइबा आहिनि, जेतिरो कमाए ईमानदारीअ सां कमाए न, भले असांखे थोरो मिले। घर वियो त माणस बची वई, कम तां माउ खे ॻाल्हि कई त चएसि थी पुट रखी छॾ, जॾहिं उहा गाॾी ॾिसे न तूं उनखे ॾेई अचिजांइ, छूटा कराए तूं रखी छॾ, कॾहिं त ईंदी न उहा। चईसि हा। इहो 480 रुपया खीसे में खणी पियो रोज़ घुमंदो, जॾहिं उहा गाॾी अचे त मां इहे 480 हुन माईअ खे ॾियां।
पिया त हिकिड़े ॾींहुं वरी उहा गाॾी आई। जीअं बीठी त हे डुकंदो डुकंदो वियो त उहा माई चएसि थी त बेटा अॼु पाणी मूंखे न खपे। त चएसि थो मालकिन मां पाणी नथो ॾियां तोखे, तुंहिंजा हे 480 रुपया मूं वटि बाक़ी अथई, तूं उन ॾींहुं मूंखे 500 जो नोट ॾेई वई आहीं। चईसि कॾहिं मां तोखे 500 जो नोट ॾिनो? चई सॻे जॾहिं तो पाणी वरितो हुई न तूं 500 जो नोट ॾेई वई आहीं। ऐं हू छोकिरो चएसि पियो जंहिं तोखे पैसा ॾिना अथई न उनखे यादि बि कोन हूंदई त मां तोखे ॾिना आहिनि। उहो चएसि पई मूंखे त ख़बर कान्हे। ड्राइवर खे थी चए गाॾी साइड में रख, हुन छोकिरे खे चएसि थी तूं बच साइड में। त चएसि थी मूंखे त यादि बि कोन्हनि मां तोखे 500 जो नोट ॾिनो। चईसि हा पर मूंखे यादि आहे जो मुंहिंजी माउ मूंखे ईमानदारी ॾाढी सेखारी आहे। चयो अथई भले गिरह घटि खाऊं पर ईमानदारीअ जो घर में आणजा, त मां रोज़ तोखे ॻोल्हींदो आहियां। चईसि पर हाणे मां तोखे इहे ॾेई थी छॾियां, तूं खणी वञ, मूंखे त यादि हुअई बि कोन्हनि। चईसि न मूंखे इहे न खपनि, मुंहिंजा 20 रुपया हुआ मां उहे खयां, हे 480 रुपया तुंहिंजा। चईसि तूं किथे रहंदो आहे? चईसि पुठियां झोपड़पट्टी आहे न उते रहंदो आहियां माउ सां गॾु। चईसि पर कम ईंदई पैसा? चईसि न। उन ॾींहं खां पोइ रोज़ इहा माई जॾहिं बि अचे 8 ॾींहं 10 ॾींहं जॾहिं बि अचे नी 2-3 बोतलूं पाणीअ जी हिन खां वठी वञे। भई ईअं ई त वठे नथो पैसा, त जेतिरियूं मां हिन खां वठंदसि हिनखे कमु ईंदो, हेॾो ईमानदार आहे। जॾहिं निकिरे तॾहिं 2-3 बोतलूं हिन खां वठी वेंदी। हे छोकिरो हिनखे ईअं दिलि में पइजी वियो, चए पई मां पाण ॾियांसि थी तॾहिं बि नथो वठे। चङा ॾींहं थिया त हीअ आई कोन, वरी चङे टाइम खां पोइ आई त हिनखे इहो छोकिरो ॾिसणु कान आयो। ॻोल्हे पई हेॾे होॾे पर ॾिसणु कोन आयुसि। वरी 2-3 ॾींहं रखी वरी आई त वरी ॾिसणु न अचेसि। पोइ हुन ॿियो जेको गॾु छोकिरो हुअसि न हुनखे सॾु थी करे त हू पुछेसि थो त मैडम पाणी खपई? चईसि न। हू छोकिरो जेको तोसां गॾु हो चईसि सोनू? चईसि हा। चईसि उहो कोन थो ॾिसिजे? चईसि उन सां त ॾाढो बुरो थियो आहे। चईसि छो छा थियो? चई हुनजी माउ मरी वई, पोइ हिनजे भई झूपड़ीअ ते गुंडनि अची अटैक कयो, हिनखे ॾाढो मारियनि, छोकिरे खे मारे कढी छॾियसि। पर एॾो मारियसि जो अलाए आहे अलाए कान्हे, उहा ख़बर कान्हे, जा अस्पताल में हूंदो जा मरी वियो। इहो ॿुधई त उहो सही न सघी माई। पोइ बि इहा पई रोज़ हुनखे ॻोल्हींदी। हिकिड़े ॾींहुं अलाए केॾे वञे पई त रोड ते हिकु छोकिरो बीख पियो पिने, हिकु पेर कटियल हुअसि हुनजो। पहिरियों त हली पई वञे, वरी न्यारी चई आहे त इहो छोकिरो साॻियो सोनू, पर हिनजो पेर कटियल आहे, ईअं कीअं बीख पियो थो पिने, वञेसि थी अॻियां। हुन सुञातईंसि छोकिरे बि, उहो बि रोए पियो ॾाढो, हीअ माई बि रोए थी। चएसि थी छो तूं बीख छो थो पिने? त चईसि छा कयां, मुंहिंजी माउ मरी वई, मुंहिंजी जॻह जेका हुई कोठड़ी हुअसि उहा भई गुंडनि कब्ज़ो करे छॾियो, मूंखे एॾो मारियनि जो हे टंग मुंहिंजी कटे छॾियनि, कटाइणी पई, एॾो मूंखे मारियनि। चईसि त हाणे तूं बीख न पिनंदी, तूं मूंसां गॾु हल, मां तोखे पंहिंजे घरु राईंदी, वठी थी अचेसि कार में विहारे, पंहिंजे घरु रहाए हिनखे ऐं डग बि ठाराए थी ॾिएसि जेका हींअर ठहे थी, ऐं स्कूल में नालो थी लिखाएसि, हिनजो कपिड़ा वपिड़ा अहिड़ा सुठा थी पाराएसि हिनखे, ॿार कोन हो।
त उहो छोकिरो जेको उहो बीठो लही करे ऐं हुन छोकिरे सां मिलण थो वाकुर पाए ऐं मिलेसि थो चएसि थो तूं सोनू तूं अहिड़ो थी वई चई छा हाणे मां स्कूल बि पढ़ंदो आहियां ऐं हिन मालिकिन आहे न मूंखे पंहिंजो पुटु कयो आहे पर हीअ छो थियो आहे ख़बर अथई चईसि चईसि इहा 480 रुपए जी ईमानदारी अथई जंहिंखे तूं पार्टीअ में उॾाइण पियो चाहीं उन मूंखे हिते हिन औज ते आंदो आहे अगरि मां उहा न कयां हा 480 मां हिनखे वापसि न ॾियां हा त हीअ माई मूंखे छो ॻोल्हे हा ईमानदारी यानी सच ते साहिब राजी आहे त नीति न विञाइजे पंहिंजी अॻिते वधिणो आहे त सच्चाई कम ईंदी आहे कीअं रस्तो भुली वियुसि प्रार्थना ऐं मौन यानी चुप रहण में वॾी ताक़त आहे प्रार्थना में बि ताक़त आहे पर चुप रहण में बि ताक़त अथव भक्ति मौन सां थींदी आहे भक्ति आवाज़ सां न थींदी आहे चुप करे सभु सही करिजे जेको बि भॻवान खे बि जेको चवणो हुजे गुरूअ खे बि जेको चवणो हुजे अंदर में माना चइजे प्रार्थना में त शक्ति आई चवंदा आहिनि प्रार्थना में त एॾी शक्ति अथव जो बंदूक जे गोलीअ में बि एतिरी न हूंदी आहे एतिरी प्रार्थना में शक्ति ईंदी आहे ईअं गुरूअ वटि भॻवान वटि प्रार्थना पहुचंदी आहे पर असांखे अहिड़ो भाव हुजणु खपे कहिड़े भाव सां असां प्रार्थना कयूं प्रार्थना जो मतिलबु इहो न आहे त असां प्रभुअ खां पंहिंजे घुर्जुनि जी मांग कयूं असल में प्रार्थना जो मतिलबु आहे त असांजी आत्मा परमात्मा जे आज्ञा ऐं मौज मूजिबि हलणु सिखे इन लाइ प्रार्थना कबी आहे इन लाइ न त असां पिया घुरूं ई घुरूं अॼु हे ॾिनो अथई त हाणे हे ॾे वरी हे ॾिनो अथई त हाणे हे ॾे असां ईअं इन लाइ ज कंदा आहियूं प्रार्थना पर इन लाइ कजे त असांजी आत्मा परमात्मा सां मिले इन लाइ प्रार्थना हिकु मंदर में लिखियलु हो त भॻवान लिखियो हो भई रोज़ तूं मूं वटि ईंदो आहे पर तूं ख़ाली घुरण ई ईंदो आहे कॾहिं मिलण बि त अचु असांजी घुर्जूं त पूरियूं ई कोन थियूं थियनि हिकु पूरी थिए त 4 अॻ में ई ठाहे रखंदासीं इहे कम ठाहे था रखूं भॻवान बि चए थो केॾी महिल मिलण अचो मूं सां ख़ाली घुरण न अचो जेको घुरूं था त बिना घुरे बि ॾिए पियो घुरण जो बि ज़रूरु कान्हे हुनखे सभु ख़बर आहे हुनखां कुझु बि लिखियलु आहे छा हुनखे सभु ख़बर आहे जेको ॾियणो अथसि उहो ॾींदो भॼन में आहे नी न जेको ॾियणो अथसि सो ॾींदो सॾे परमानंद छॾींदो आहे परमानंद परमानंद छॾींदो अॾे सुठो गति करी मन में चिंता करी तुंहिंजी सतगुर कंदो रखवारी अॼु अचे सतगुर दर हिकु वारी अॼु सबल दर हिकु वारी नाथ अॻियां करनी जारी निमी नाथ अॻियां करनी जारी अॼु सतगुर दर ते हिकु वारी अॼु साबल दर ते
ख़बर तुंहिंजे घुर्जनि जी उनखे सॼी आहे ख़बर मतां सम्झी दाता आहे बेख़बर मता सम्झी दाता आहे बेख़बर दिए किवलीअ खे कण ॾे हाथीअ खे मण ॾे किवलीअ खे कण ॾे हाथीअ खे मण जेको पाले थो सृष्टि सारी जेको पाले थो सृष्टि सारी अॼु सतगुर दर ते हिक वारी अॼु सावल दर ते हिक वारी नाथ अॻियां करनी ज़ारी निमी नाथ अॻियां करनी ज़ारी अॼु सतगुर दर ते हिक वारी अॼु सावल दर ते हिक वारी केवलीअ खे कण ऐं हाथीअ खे मण उहो त पहुचाए न जेको पाले उहो सृष्टि सारी हा राणो प्रताप सिंह लखेरो शिवाजी महाराज संसारी माण्हू चिंता कंदो आहे पर ख़बरदार नथो रहे ऐं साधक ख़बरदार हूंदो आहे मगर चिंता नथो करे संसारीअ में ऐं साधक में एॾो फेर आहे संसारी माण्हू चिंताऊं कंदो पर सुजाग न रहंदो ख़बरदार न रहंदो ऐं साधक जेको हूंदो उहो सुजाग रहंदो आहे ऐं चिंता न कंदो आहे असां सुजाग नथा रहूं त विकार जी था घेरो कनि असांखे पोइ घुरे था वञनि जेका कयल कमाई उहे लुटे वेंदा न चोर ईंदा त उहे थोरी छॾींदा उहे त खणी वेंदा न जेको मिलंदो हे बि ईअं आहे असां गफ़लत जे निंड में सुम्हिया पिया आहियूं ख़बरदार रहूं कोन था त पोइ चोर अची ऐं लुटे था वञनि असांखे सुजाग रहंदासीं त उहे अची न सघंदा अंदरि जाॻंदासीं त चोर ईंदा छा पंहिंजो पहिरों पाण खे ॾियणो आहे बेसुजागी सतगुर मूंखे ॾियां मां पहिरों हमेशह पाण ते पहिरों ॾियणो आहे त विकार जेके आहिनि उहे असांजे मथां घेरो न कनि उहे अची न सघनि अंदरि ममता में दुख भरियल आहे ऐं वैराग में सुख भरियल आहे ममता में त दुख भरियल आहे ममता माना मोह दुखी कंदो आहे वैराग में सुख भरियल आहे साईं चवंदा आहिनि वैराग अचे वञे खटाई अचे दुनिया मां पुछंदा वैराग नथो अचे पुछंदा खटाई नथी अचे सम्झ बणी वई आहे न इहा दुनिया हा खटाई किथे थी अचे असांखे हा उहो ई उदासीन रहो मगर उदास न रहो उदासीन रहो पर उदास न रहो परे रहो भई हिन खां दुनिया खां पर उदास न थी मन खे उदास न करे अंदरि ख़ुशि हुजे असांखे जबरदस्त आत्मविश्वास जे अॻियां काई रुकावट बि नथी सघे जबरदस्त आत्मविश्वास थो हुजे पको त उन जे अॻियां काई रुकावट बि सघंदी छा त असांखे उहो विश्वास पको हुजणु खपे पोइ काई रुकावट ई न अचे दिलि में हिकु ई चीज़ समाइजी थी सघे फिर जो प्यार या विषय ऐं वासना बर्तन में खीर विझणो अथई त मंझि से ॿियल पाणी हारणो ई पवंदई सची ॻाल्हि आहे
पाणी जो विझणो हुजे टोप में त पाणी पियल हुजे त उहो हारींदासीं न, पोइ बि विझंदासीं न। दिलि में बि चए थो हिकु चीज मां पाई, या प्रभुअ जो प्यारु या इहो वासना। ऐं प्रभुअ जो प्यारु खपे त हिन वासना खे छॾिणो आहे। हिकु म्याण में ॿ तलवारूं कोन ईंदियूं। असांखे जे प्रभुअ खे विहारणो आहे त हिर्दो ख़ाली करणो आहे त प्रभु बीहे अचे। हर हिकु सहायता जी क़ीमत जुदा जुदा आहे। सभ खां उत्तम ऐं क़ीमती सहायता ॿिए खे रुहानी तरक़े ॾांहुं वठी वञणु आहे। सभिनी खां उत्तम सहायता कंहिंखे मदद करणी आहे त हिन राह में छोड़णु, इहा सभिनी खां सुठी में सुठी मदद। इहो कुझु न करे सघूं त इहा कयूं। ॿ टे ॾींहं थिया रोज़ ई इहे निकरनि था, हिन राह में जोड़ियो आहे। ॿ टे ॾींहं थिया अथव अहिड़ा वचन निकरनि था, ॿियनि खे जोड़ियो। परमारथ माया मालिक जी अमानत आहे। खेसि अहिड़े तरीक़े सां ख़र्च कर जीअं प्रभुअ जे चरणनि में वञी पहुचे। माया बि मालिक जी अमानत आहे, उन जी ॾिनल आहे। त अहिड़े तरीक़े सां ख़र्च कर जो उन जे चरणनि में वञी पहुचे। उन शुभ कर्मनि में सुठे पासे हलायूं त उहा वधंदी बि ऐं सजाई बि थींदी। जेको बि सुठनि कमनि में हलाईंदा उन्हनि जी माया कॾहिं खुटंदी कान अथव। सुठनि कमनि में हलायूं। जंहिं पंहिंजी शेवा न कई यानी पुरुषार्थ न कयो, उहो ॿिए जी शेवा छा कंदो? जेको जंहिं पंहिंजी शेवा न कई उहो ॿियनि जी छा कंदो? पंहिंजी शेवा करणु माना पुरुषार्थ, लगन, महिनत। जेको पाण बुखियो आहे उहो ॿिए जो पेट छा भरींदो? पाण ई जेको बुखियो हूंदो ॿिए जो पेट कीअं भरे सघंदो? पहिरियों पाण त ड्रव कयूं, पोइ ॿियनि खे करायूं। पहिरियों पाण कयूं सभु, पोइ ॿियनि खे कराए सघंदासीं। जेको पाण ई ॿुॾी रहियो आहे सो ॿिए खे छा तारींदो? अॼुकल्ह ॾिठो थो वञे त ॿिए खे ज्ञान सभु को थो ॾिए, मगर पाण कंहिं पूरन संत सतगुरू जे शरण नथो वठे। जंहिं करे नतीजो उल्टो ई नज़र अची रहियो आहे। सची ॻाल्हि आहे। पाण जेको ॿधल हूंदो ॿिए खे छा आज़ादु कराईंदो? पाण जेको ॿुॾंदो ॿिए खे छा तारींदो? पाण खे ई करिणो आहे। बसि जेको करिणो आहे पाण ते ध्यानु ॾियणो आहे। बोल सतगुरुदेव भगवान की जय। जीवन की घड़िया वृथा न खो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। जीवन की घड़िया वृथा न खो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। चादर लंबी ताने के सो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। चादर लंबी ताने के सो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। ओम ही जग का सार है, जीवन है जीवन आधार है। ओम ही जग का सार है, जीवन है जीवन आधार है। दीन उसकी मन से तजो, ओम जपो हरि ओम जपो,
हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। मन की गति संभालिए, ईश्वर की ओर जाइए। मन की गति संभालिए, ईश्वर की ओर जाइए। होना जो चाहो तो मन को दो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। रोना जो चाहो तो मन को दो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। जीवन की घड़ियां वृथा न खो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। झोला यही है कर्म का, करने को धर्म का। झोला यही है कर्म का, करने को सौदा धर्म का। इसके सिवा न मार्ग को, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। इनके सिवा न मार्ग को, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। जीवन की घड़ियां वृथा न खो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। चादर न लंबी ताने के सो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो, ओम जपो हरि ओम जपो। मने मुतो लगायो सत्य गुर बोला मने मुतो लगायो सत्य गुर बोला सत्य गुर तुझे दुआरे, विष्णुनाथा सबई विचारे। आयत्मा सतगुर तुझे सहारे, विष्णुनाथा सबई विचारे। निय जो नातो तो साधन जोआ, निय जो नातो तो साधन जोआ। दासिय जो अज भाग खुलियोआ, गुर ओला लारा। मन मुतो सा लगायो आ, गुर ओला लारा। सतगुर आनंद में आया, आया सजन मत दादी खुश आया। के आनंद में आया, आया सजन मत दादी खुश आया। दुनिया जा बख्शे समूरा, दुनिया जा बख्शे समूरा। पूरा गुर ओला लारा, मन मुतो
मत गुर तुझे पनारे मत गुर तुझे पनारे तो कयो मन सचे जो सौदो कयो पंहिंजो कयो ओ लालारा मन मूं तो सां लॻायो ओ लालारा या मीरा मनाया राधा मनाया मीरा मनाया सीमा आया नाया तुझे लायक मनाया आया गुर ओ लालारा तो सां लगायो ओ लालारा साहिब की जय।